पोपी लौट के जेबै सासू माँ कहतन, गे अलक्षित गे केहनी अभागिन रही कि एक स्वामी तोरा से नहीं घुरलो। हे सती अभागल, जा तू पोपीपुर नंदग्राम, तू लौट के तू चल जा। जंगल में तू रोदन न करी, तोहर स्वामी जते जाके रह ओते चल गेल। जा तू पोपीपुर नंदग्राम, तू नीच दिन धर्म के गहबर के निपिया और दू मूर्ति साधु महात्मा के जमैया और अपना सास के पूजा करियो। बाबा हाँ, ए दुनिया में जय नदी में नैया छे, नैया के खेवैया नहीं छे बाबा। जय स्त्री के पति नहीं छे बाबा, कोई अभागिन के ये दुनिया में रहना बेकार छे बाबा। अहाँ जते जा रहिए जाइयो, आइ पोपी के सीमान पर मर जेबै। हे अभागल, आइ पोपी के सीमान पर तू रोदन नहीं करी, तोहर स्वामी जते जाय के रहे ओते चल गेलै। हे अभागल, जा तू पोपीपुर नंदग्राम, तू लौट के तू चल जा। हे अभागल, तू जा पोपीपुर नंदग्राम में, तू डेली तू धर्म के गहबर के तू निपिया, पूजा पाठ करिया, दू मूर्ति ध्यान जमिया और सासू माँ के तू सेवा करिया। तोरा दुआ प्रताप से तोहर स्वामी कभी न कभी लौट के जरूर एता। सही में बाबा? हाँ, सही बात कहै छी। बाबा बटोही, अपने के बात को हम पोपी नगरी के घूर के जाए छी। जा तू लौट के चल जा, जंगल में रोदन न करी। बाबा जकरा कोई नहीं ओकरा भगवान होइए। ठीक छै, हम लौट के पोपी जाए छिए। हाँ, चल जा लौट के पोपीपुर नंदग्राम। सासू माँ के सेवा करबै, वैसा में पधरज धा के 12 बरस रहबै बाबा। जो भगवान हमरा ई दुनिया में अभागिन बना के भेजल, सुहागिन खोजबै नहीं हेतै बाबा। ठीक छै, हम पोपी नगरी के जाए छी। चल जा। अत भागा ले यही। कोयली के कोयली चुनरी की बाट में गे तार पाकैये कोई तोर पाकै छै तरबा ऊपर मगौज तपैये गे यान जल के कोई काया छियै चल बेकर आत्मा व्याकुल होई छै। भगवान हो अकुल देखी अबला नारी मोपी पुरनगरी गेले। अबला पोपी पूर नगरी से घूर के नहीं अइले। देखी अबला नारी घूर के पोपी पुरनगरी से पोपी की सीमान पर घायल मंजीरा लाय के नहीं अइले। के कोयली के नली के बाट में कोयली के आन ले जाओ तो जल ले कमल सुखल जाइए। के यान ले जाओ कोयली जल बगैर प्राण छूटे। या गुरु बाबा गई तोहर कोई जल बेग प्राण के तेज दत्तो। गे तू जात के पंछी छिए कोई तू उड़ के आकाश लाग जो चौर चाचर बगला के ठाठ पोखर इनार देखे। गे ये कचरू जल पिबैया तमा जुरैत। कोयली ये जल्दी से जल के उदेसिया एक चुरु जल पीबे आत्मा जुरैत। कोयली के जल्दी से कोयली जल के उदेसिया। हेलो गुरु बाबा ए हो तोर कहाल ए हो या तोर सोहदरा जरूर मानतई सीने ते गुरु बाबा तू या जगह पर आराम करा। ए हो या तोर सोहदरा कोई जा रहल ये तोरा खातिर जल के उद्देश्य में। गुरु बाबा जो जल के उद्देश्य हमरा भेटतई मिलतई तोरा जरूर बतैबा। जल्दी सिना जो कोई कोयलिए उड़िए का कोयलिए उड़िए ये उड़ का। ये देखै चाहिए जाला के। आओ कोयली। एहो चला चला या जगह से कुछ दूर में सखी सहेली सा जल भरिए। आह कोयली, कते दूर में लागैये? गुरु बाबा, ए जगह से कुछ दूर में छे बाबा। एहो कुछ दूर में चंपापुर नगरी लागैये। चंपापुर नगरी के सखी सहेली से चौगतिया इनार में जल भरे छे। आह। से नहीं तो चलू गुरु बाबा। एहो जो एक चुरू पानि मांगबा, सखी सहेली सब लागैये जरूर तोरा जल पिला देता। से नहीं तो चल चल हो गुरु बाबा। आह कोयली, चल चल, एक चुरू जल मांग के पी लेबे, आत्मा जुड़ा जेते। ठीक छे गुरु बाबा, चलियो। चल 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 हे गे कोयली गे। जो घटिया गई नारा पास हो तारी, जो घटिया गई नारा पास हो तारी, जाल कोई लीजे याजू के दिन में कोई। चल जय है दुलारी के आजुए के हीरा में के कोई। ए तू घरा लो, तू घरा लो कोयली गे। ए चौधटिया गई नारा पगे चललो, चौधटिया गई नारा पगे चललो, जाली भेलिए गे याजुई के दिन में के कोई। चुपिए चलन पड़ी गे जो भटिया गई तारा बाजू मालई, जो भटिया गई तारा बाजू मलो, झूमी गेली आई गे आजुए के बिना मह के बाबू। झूमिए में गेलिए ने बाबू सर चौकटिया होई नारा बाजू मलो, चौकटिया होई नारा बाजू मलो, झूमी गेली आई हो आजुए के दिन में के बाबू। हे गे बहन जी, जल्दी से जल भर ले बहन जी। बहन जी। यह चौघटिया इनार लागइए। यह के जगकर्ता महोदय सागर ये एक लोटा भेजियो। यह चौघटिया इनार लागइए बहन जी। ओ यह छियै। हाँ, जल्दी से जल भर ले, ऐ इनार से निकल जो बहन जी। आए, आए, हरिओम आए। हे गे बहन जी, जल्दी से जल भर ले, ऐ इनार से निकल जो। आए आगे बाहिना, आगे जल्दी से भारी है आजू दिन जलवा। घर से निवेदन है कि एक लोटा भेजने का कृपा करें। जल्दी से भरी है गे दुलरी। आगे बाहिना आगे बाहिना जल्दी से बार आजू एक दिनामा बरबे करिए गे बाहिना। आगे बाहिना आगे बाहिना जल्दी से भरी है चौखटिया इनार पर। हे गे भरबे करिए गे बहिना। ए अशोक बाबू, हे गे बहन जी, अशोक बाबू, हे गे जल्दी से जल भर ले, और नहीं तो देखै छी बूढ़ा बाबा सब लाइन में लागल छो। एगे हाँ। सब बचल गेलो मोटका, लेकिन ननका सब बचल छौ। के? सब जे छौ ने, हाँ। चना मुड़ी चल गेलो, खाली पोठी बचल छौ। एउ गे? हाँ। हे गे बहन जी। हाँ, आगे। वह तो लाइन में से हटा देतो बहन जी। एगो बात जान ले। कोन बात? तोरे ताके छो, तोरे मारतो। आए अरे ओ हे यजुदीन भरवई दुलरी। गगरी में जलवा रखेलनमा अरे झूमहारा। भरी गेले बई, भरी गेले बई। हे भरी रे बई, भरी रे बई, गगरी में जहाल रखेलनमा अरे झूमारी। आया जुदीन भरवई दुलरी, हमने के जलवा रखेलनमा अरे झूमारा। आरी रे ले मैया जुलतीना गगरी में जलवा रखेलनमा अरे झूमारी। आजुर दीना, आजुर दीना। हाँ, भरी रे ले भई गगरी में जहाल रखेलनमा। अरे झूठे। हे हो पवन वीर, हे हो पवन वीर, आज देखा ज्योति भक्ति राज चौघटिया इनार पानी पिए ले जा रहल है। हे हो पवन वीर। हाँ हो बाबा। बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी के 12 बरस कनली बन लिख लिया। अच्छा। आज चौघटिया इनार पानी पिए ले जा रहल छे। हे हो पवन वीर। हाँ हो बाबा। ओकरा पानी पिए ले नहीं देने छै। चलो पवन वीर चौघटिया इनार। चलो बाबा। हे हो पवन वीर। हाँ हो बाबा। सखी बहिन से चुगली लगा के ओहि कोढ़िया के मारि पीट के भगा देते। पानि बाबा। पिए ले नहीं देने छै। बाबा यो खाली यहाँ यहाँ से काम कर छे चुगलिए लगो वाला। आहो चाल चाल हनुमान, हे हो चाल चाल ओहिया दुलारुआ चाल चौगतिया। ए हो चाला चाला हो हनुमान, ए हो चाला चाला हनुमान, शिवनवी जय हो जाजू ये चौखटिया। ए हो चुगली हम हो लगईबे, ए हो चुगली हम हो लगईबे, पवन भी लगैबे हो बहिया सब ये। ए हो झुमिए या बगलिए, ए हो झुमिए हम गेलिए, झुमल चौबटिया ये सीताराम श्री सीताराम। ओए, 1 किलो आम के क्या टका दाम? ए, हमे आम नहि बेचै छियै। 1 किलो लेबै। कहै छियै हमे आम नहि बेचै छियै। कोन छै सिनुरिया? ए, हमे आम कहै छियै। ए, अलग रह। कने राखने छै आम हौ। हमे कहै छियै आम नहि बेचै छियै।